लेकिन अबू जुग जमाना नहीं के ना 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 अबू जमाना नहीं के कि प्रसंग गा देबो दो चार गो भजन गा देबो आ तार साटा हो जाई शैलेंद्र चाचा गलती को अब तक कह नो बाबा आ उहे जुग जमाना के चलते हमनियों के घरी कथा प्रसंग पर बहुत कम ध्यान देले बने जा जौन लोग सोचत तौने गावत नहीं जा जौन लोग खोजत तौने देते नहीं जा अब यहाँ कहता कहतन कि जी तू हमरा के जग देले बार तुम तरह के पहले से दे बनिया तू हमरा के पहले से दे हम लोग के लाइन दे दे लाइन हां यही पर बढ़ जाई जमीन भूमि रुआ के देहल जाई चिंतित मत करी का लंगड़ भाई कुछ भी बोलता है यार यही पर एगो गीत हम गाइले कि अरे कथा पर संगयो परता भोर हो आगावे या सुने में लागता जोर हो जितना मेहनत गाना हमनी के नीमन गीत गावे में लागता हां उतने लोग के सुनहु में लागता यही से पहले बेंजुआ कब बेंज उठा हुआ काहे तोर घिचा जाता का अपने से कि अरे कथा पर संगयो परता भोर हो आगावे या सुने में लागता जोर हो हमारा अनूप भाई और सोनू बाबा खाली हमारे गांव पूछिए ना हो ये हमारे पूरा पंचायत हो पंचायत में जो गो गांव बस सब हमारे गांव है खाली पूछिए करियो क्या कहते हैं देखी तो छपरा जिले में इतना पैसा रुपया कहीं मिला ना हमारे दुआर छोड़ा के जीवन में ना मिला बेच लगवा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नाव का ना चटनी चटाईबा अनूप भाई बानी हजारों हजार रुपए पुरस्कार दिलबे नारायण जी बना के रखे कि बेचा लगवा दूध दही एको लोग नहीं रही जब ले नाव का ना चटनी चटाईबा ये कौन जुग भइल भाई कि जब ले ढोरी पर जीत नहीं गईबा नहीं मार्केट में आई सुनील यादव जी हमरा लालू भाई हजारों हजार रुपए पुरस्कार हमरो के रिमझिम के पूरा मंडली के देता नहीं नारायण जी के बना के रखे यहाँ जितना लोग बा एमे केहू ऐसा आदमी नहीं खे जे नहीं खे जानत के अरविंद सिंह अभियंता कैसन गावे हां सब को जानता नहीं हां जी जब से यहाँ के मुंह में माइक ले ले आ जब ले निकालब ना तब ले बाउरे यहाँ के बोली ले सवेरे पंकज भाई गुड्डू भाई गई रहो कलश कि भैया देख ले गांव के बीच में बा देख ले हम कहीं गांव के बीच में बा तो ब्यास नु गलती कइले बा तू बीच में होके मंदिर में भी गई बा तो दो चार गो बाउर यहाँ के बोल सकेले हां जबाना देखी अरे सब के हु जाना बाउर बोलो सफियांता सब के हु जाना बाउर बोलो सफियांता सब के हु जाने बाउर बोलो सफियांता दिया लेके ना अरे तो देखो बायना लेके हो जाता तो देखो बायना लेके हो जाता मंगोलापुर से हमारा राधे बाबा आसादपुर से हमारा आशुतोष बाबू पुरस्कार दिलबे नारायण जी के बना के रखे अगर चाहतर कि कमलबास 65 वर्ष के हो जाए
आ तबो मार्केट में रही हां त निमन गई बत रहब जन कमलबास करे ले तौने कर बत रहब कि कमलबास कुआनिया धरब ढोरी में पिया न त जिंदगी भर पीछे रही जाइबा कमलबास कुंवरनिया धरब ढोरी में बिया न त जिंदगी भर पीछे रही जाइबा यही से कहता नहीं कि जबले ढोरी बनी नहीं गइबा नहीं मार्केट में जबले ढोरी बनी नहीं गइबा नहीं मार्केट में हजारों हजार रुपए का पुरस्कार हमारा गुड्डू भाई पंकज भाई राव नाम हम प्रकाश भैया हमारा रंजीत भाई या हमार पंचायत में तो लो धन कर दिया ना तो ब्यास के इतना गांव पंचायत लयदार ना होला हमारा कुणाल भाई के भाई बनी है के सिटी स्टाइल कोपा बाजार शैलेंद्र चाचा कहता नहीं की का कहता रहो कृति इंटरप्राइजेज छपरा सिवान मेन रोड दाऊदपुर बाजार हमारा सुतोष बाबू के नया दुकान खुलल बा नारायण जी तरह के बना के रखा रुआ सबे को बात सुनले हो खाओ नाम बताएं सोनू यादव भैया बनी यही देवरी है जाए रुआ तौरी आगे बने रुआ 500 का पुरस्कार दल बने नारायण जी के बना के रखा अरे वो सबे को बात सुनले हो खा हमनियो के पढ़ले बनी जा गोइबो करी ले जा कि विष्णु जी के नाभि से कमल के फूल निकलल जौना कमल के फूल पर ब्रह्मा जी के उत्पत्ति भई सुनले बनी सबे आ फिर ऐसा घटना कबो ना घटल फिर नाभि से कुछ निकलबे ना कइल लेकिन कलयुग में निकलल ह हमनी के अपना अखवे से देखनी है अरे विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो विष्णु जी के पहले निकलल नाभि से कमल हो ये कलयुग में के निकलल बा अरे ढोरी से निकलल बारे चंदन चंचल हो ये ढोरी से निकलल बारे चंदन चंचल हो ढोरिए पर गीत गा के चंदन चंचल थार स्कॉर्पियो जमीन घर सब कली है कि जवन बात बात बाउरू है भई वाला जाउर की मन गई मत रोजे डटइबा जवन बात बात बाऊ उहे भई पर लगाऊ निमन गईब त रोजे डटइबा यही से कहता नहीं कि जबले ढोरी बनित नहीं गई नहीं मार्केट में होई जबले ढोरी बनित नहीं गई नहीं मार्केट में हलचल एकादश के कप्तान हमारा चंदन राय जी